प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी में अभिषेक करिन तो शिव जी प्रकट होगे, कहे लगे, बेटी मांग वरदान, सो मांग सो वर दूं। कहे लगे, प्रभु ते जानत हस मोर कर एको झन पुत्र नहीं हे, मोर कोख ल हरिया देते, दया कर देते। तब शिव जी कहे लगे, जा मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही। अब पुत्र मिलही के तब वो हिजगा म होगे रहय, ओकर सउत ह। ये एक झन बेटा मांगत हे, तब मैं कहे लगे, महाराज महूं आए हंव तोर दर्शन करे बर। तो मांग न बेटी तहूं, मोला 60,000 पुत्र दे किहिस, 60,000 पुत्र दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी हे, मोर सउत के एक झन बेटा, अब मोर 60,000 बेटा, अउ 60,000 बेटा रही तब इही मन राज करही, एक झन का करही? सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए कथे, बेटी जा, मोर आशीर्वाद हे, जा, तोल 60,000 पुत्र मिलही। अउ केसनी ल, हे नी, सुमति ला एक झन बेटा, अउ केसनी ल 60,000 पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अंतर ध्यान होगे, मन आनंद होगे राजा सगर के। अइसे त गर्भ रुक गे गा, अउ गर्भवती रथे ते मन अब अति सुंदरी दिखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे सुमति रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति गर्भवती रहत अति सुंदरी दिखत हे, लेकिन सउत के मन में डाहा। हाँ, यहू गर्भवती होइस गा, लेकिन गर्भवती त दूसरा बर ते हिजगा मरबे तब थोरे बनही रे भाई। गर्भवती हो त गर्भ से ही संस्कार बनथे। माता मन ला अच्छा चीज के अनुसरण करव, कथा भागवत श्रवण करव, हे नी? भगवान के बाल रूप के दर्शन कर, तब वो लइका होही ते उसने संस्कारवान बनही। अउ दूसरा बर कपट मरबे तो लइका बने रही? कइसे? संस्कार ल बनाना पड़थे गर्भ से। माता पिता अच्छा हे तेकर लइका अच्छा हे। हव, मैं विनय पत्रिका म पढ़े रहेंव, हरिद्वार से प्रसारित होथे सत्य घटना, हे नी, संत महात्मा मन लिखथे, तो हरिद्वार से आथे वो विनय पत्रिका। वो विनय पत्रिका में पढ़े रहेंव, कलयुग के घटना हे। माता पिता मन अब्बड़ सुंदर, ओकर दई अब्बड़ सुंदर, हे नी, रग रग ले गोरी नारी, ओकर ददा अब्बड़ सुंदर, हे नी, अउ लइका पैदा होइते हे, जरहल उठा सइन होगे। कोइला बरोबर करिया। छट्ठी वाली मन आइन, अई दे न या नाती ल कथे, ए दे दे बहिनी, अई ये काकर लइका ए? टार दई, हमीच होय हन, हमर लइका ए, त ये कइसे उटपुटांग होगे रे? ते अब्बड़ सुंदर हे, दमांद अब्बड़ सुंदर हे, अउ लइका कइसे जरहल उठा सइन होगे? अब का करन दई, ये तो इसने होय। उही कर एक झन बाबा आगे हमरे असन, हे नी, चें-कों रें-कों करत। हव, आया महाराज, हमर घर छट्ठी होथे कि, अउ नाश्ता पानी दिस तहन खुश होगे महाराज। लइका ल दे दिन, बाबा, ये लइका ल विचार देते, दई असन हे, ददा असन हे। देखिन ओकर दई ददा ल ते अब्बड़ सुंदर। हव, ओकर माता घलोक अब्बड़ सुंदर, ओकर पिता घलोक अब्बड़ सुंदर। महात्मा कहे लगे, बेटी, कते कमरा म शयन करथस, चल लेग, तोर खोली ल देखाबे कि। हे नी? हाँ, अब ऊंचे विचार करही दई महाराज ह कहा। अब जाके देखिस ओकर कमरा में, त सोफा सेट लगे हे, पंखा मंखा सब लगे हे। अब देखिस कमरा में त एको ठन भगवान के फोटो नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको ठन भगवान के तस्वीर नहीं लगे रहय उहाँ। अउ जइसे शयन करे तेकर आघू में एक ठन फोटो लगे रहय का, मुकायम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के मिस्टर इंडिया वाला गा, करिया करिया ल पहिरे हे, मुकायम्बो खुश हुआ कहिके लड़े रहे। देखिस महात्मा कथे, बस आगे। ले न बाबा बता ए लइका काकर ए। ओ महात्मा कथे, ये लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय किहिस गा। अई टार दई, हमीच होय, ये कइसे कथे बाबा? त काकर लइका ए बाबा? कथे, चलो एकर कमरा में किहिस। अउ कमरा में जाके देखिन गा। हाँ, का बात हे? काकर लइका ए? ये लइका दई के नहीं होय, न ददा के नहीं होय, त काकर ए? ये मुकैम्बो अमरीश पुरी के किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कथस बाबा? कथे, मैं बने कथों बेटी, गर्भवती रहे त सुतस त काला देखस? अउ सुतों त इला देखों बाबा। हाँ, आघू म लगे हे त इला देखस ना। हाँ, अउ सबले पहिली उठस त काला देखस? अउ उठों त इच ला देखों, बस एकरे संस्कार पड़ गे। दई ददा मन अब्बड़ सुंदर, ये टूरा अमरीश पुरी सइन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संस्कार ह तस्वीर से बनथे। भगवान तो सबके हृदय में हे, हे नी? लेकिन वो चंद्रहासिनी माता के फोटो ल घरो घर पूजा करत हन, जे दुकान में जाबे ते दुकान में ओला देखत हन। कइसे? भगवान के फोटो रखे के महत्व हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला देखबो त हमर चरित्र बदलही, चरित्र चित्रण होथे। एकरे सेती फोटो रखथन गा। भगवान तो सबके हृदय में निवास हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। कइसे? लेकिन वो तस्वीर रखबो ना, ओला देखबो तेमे हमर विचार बदलथे। भगवान कर अइसे, कोनो देवी देवता अइसे करथन नी। कइसे? भगवान तो तोरो हृदय में हे, लेकिन प्रणाम करबो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव, जवान लड़की हो, तेमन दुर्गा जी अउ सरस्वती मैया के फोटो राखो। दुर्गा जी ल देखबे त बलवती बनबे, शारदा मैया के दर्शन करबे त बुद्धिमती बनबे। कइसे? जवान छोकरा हो, तेमन बजरंग बली फोटो राखो, जय बजरंग बली कबे, बॉडी बिल्डर बन जाबे। हाँ, तो वो हट्टी मन लगा के ले दौड़त हस लीडिंग लीडिंग, अउ सुखा जात हे वो दौड़ई में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति पत्नी हो तेकर कक्ष म का रखना हे? राधा कृष्ण के फोटो राखव, राम जानकी के फोटो राख, लक्ष्मी नारायण के राख, उमा शंकर के फोटो राखो, जोड़ी वाला भई, ओमे पति अउ पत्नी म अगाध प्रेम होथे, हे नी? गृहस्थ जीवन के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मरे के लइक हो गे त ढेर उमर ते हे, महाकाल के फोटो राख। अब जानत तो हे महाराज कब काल आही ते कही। नान नान लइका हे तेमन गजानन के फोटो राखो। त गा, अब तो बड़े बड़े समिति बन गे। पहिली नान नान लइका मन गजानन, हमन खुदे बइठारे हन। ओ दारी पालिश वालिश नी चले, खसर्रा गजानन बइठारन। सत्य बात बतात हंव भई, पालिश से का मतलब हे, डेकोरेशन से का मतलब हे, भक्ति से मतलब हे। हव, या कथा म गे रहन गा, त लइका मन गजानन बइठार रहा, कते डहर, बखरी डहर, मुनगा रूख के खाल्हे में। अउ पानी गिरिस त एक ठन डेना उखड़ गे ओकर गा। पानी गिरिस त ओला भीतरात रहय। हमन देख डारेन, कहाँ लेगथो जी? वाह, गजानन बइठार रहेन गा। त कहाँ लेगत? वाह, गोड़ा तरी म राखबो, कोठी तरी म। त एकर तो डेना टूट गे, एला त अभी बना दूहूं किहिस, काड़ी ल कोचकिस अउ हुदर दिस ओला गा, चटक गे। मैं केहेंव, भक्ति से ही भगवान प्रसन्न हे रे भाई, ओकर मन में भक्ति हे। हाँ, 11 दिन ले उही, हाँ, मूर्ति के पूजा करिस, न ओमे पेंट लगे हे, न किहिन, केवल वो मिट्टी के पूजा करत हे। हाँ, भावना तो सही हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाव ल अच्छा बना के रखन हमन, अउ भाव अच्छा बनथे तभे वो भक्ति के पदार्पण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। गर्भवती हो गे। हाँ, सुमति माता, केसनी माता गर्भवती होइस हे त एकर मन में, हाँ, पाप रहय ना केसनी के। अरे सउत भला, लेकिन सउत के बेटा भला नहीं। अउ ये बड़े रानी अउ एकरे बेटा हा राजा बनही, त ना रहय बांस न बजे बांसुरी। कइसे? एला जहर खवा देथंव। अउ जहर खवाहूं त गर्भ म लइका मर जही, जहर के प्रभाव से सउतो मर जही। अब मोर बेटा मन राज करही। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी मन ल कहे लगे छोटे रानी केसनी, अरे दासी हो, कथे काय महाराज? कहे लगे रानी दई, कथे काय रानी दई? एक काम कर, दूध, हाँ, दुहू ना तेमे जहर डाल दो, विष डाल दो, वो गर्भ के लइका मर जाय, सउत भला लेकिन सउत के बेटा भला नहीं। अब मोर बेटा ही तेमा राज काज करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति गर्भ में रहत तेला जहर खवा दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर ल खवाइस त जहर जइसे दूध रहय, देखव, कभी भी कोई चीज ल ग्रहण करत हो त भगवान के नाम लेके ही पावन करव। वो देने वाला तो उही हरे का? कइसे? अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। उही त अन्नपूर्णा हे, उही लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका ल नी जानत त ब्राह्मण मन घलोक, हाँ, साधु मन घलोक मंतर पढ़थे, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। अतका त कर सकथस। ब्राह्मण मन मंतर पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, अब्बड़ लंबा हे, वो भात ह जुड़ा जाय। अरे कहीं नी जानत त अर्पण तो कर ले, हे भगवान कहिके पाँव पर अउ खा। ओतको नी करबे नहीं तो प्रभाव कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बिल्कुल अर्पण करके ही भोजन पाना चाहिए। हाँ, मीराबाई जहर दे देत रहिस, ओकर घर वाला रात दिन नाचे गा, अइसने कथा होय तेकर। राजरानी मीराबाई, अब मीराबाई नाचे, मेरे तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। टुनुन टुनुन एक बजाय बीना हो नाचे। राजा घुसिया गे, अरे, ये संत महात्मा मन कर नाचथे जाके रे, ये रानी के योग्य नहीं है, तो एक काम करो, एला जहर दे दो, विष डाल दो, अब मर जाही ना, तहन दूसरा रानी लानबो की, त दूध में जहर डार दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।